कैलेंडर के पांचवा अउ देवों के देव महादेव के सबले प्रिय महीना सावन शुरू हो चुके हे अउ आज सावन के पहलैया सोमवार आय। एही कारण बिहनिया ले ही शिवालय मन म भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना अउ अभिषेक करे बर भक्त मन के कतार लगे हे। रायपुर तिल्दा नेवरा क्षेत्र के शिवालय मन म घलो शिव भक्त मन बाबा भोलेनाथ के दुग्ध जल अउ रुद्र अभिषेक करे बर फूल माला, नरियर, अगरबत्ती अउ बेल पत्ता आदि धर के पहुंचत हे। धार्मिक मान्यता हे के सावन महीना म भगवान शिव के अभिषेक करना बहुत फलदायी होथे। सबले विलक्षण बात ये हे के बछर सावन महीना केवल 29 दिन के रही अउ केवल चार सोमवार ही पड़ही। दुरिहा दुरिहा ले पहुंचे शिव भक्त मन हर हर महादेव अउ बोल बम के जयकारा लगात गंगा जल ले शिवलिंग के अभिषेक करत दिखिन। सपरिवार पधार के भक्त मन शिवलिंग के धूप, दीप, जल अभिषेक अउ पंचामृत स्नान ले पूजा अर्चना कर दीप जलाइन अउ सुख समृद्धि के संग मनवांछित फल के कामना घलो करिन। लपटाए। जी हाँ, भगवान भोलेनाथ के सबसे प्रिय महीना सावन के शुरुआत हो चुके हे अउ आज सावन के पहला सोमवार हे। पहला सोमवार होए के कारण आज दूर दूर से श्रद्धालु भगवान भोलेनाथ के अभिषेक करे बर आवत हे अउ फूल पान चढ़ा के मनवांछित फल के कामना करत हे। चूंकि ऐसे तो हर महीना पावन होथे, लेकिन हिंदू पंचांग के अनुसार ज्योतिष मन के मुताबिक सावन महीना ला विशेष पावन अउ उत्तम माने गए हे। यही कारण आज शिवालय मन में सुबह से ही शिव भक्त मन के कतार लगे हे। हर हर महादेव बोल बम के जय घोष होवत हे, जगह जगह जयकारा लगत हे। हमर बीच में भी कुछ श्रद्धालु मन आए हे, ओकर मन से चर्चा करबो, जानबो कि ओमन काय मनवांछित फल के कामना करने आए हे यहाँ, काय मनोकामना लेके आए हे अउ कौन से प्रकार से यहाँ पूजा करत हे। हमर बीच में श्रद्धालु मन हे, ओकर मन से जानबो कि आज कौन से मनोकामना लेके आए हे यहाँ, कहाँ से हो आप मन? हम लोग धरसीवा से आए हैं, कुंजलेट कंपनी से हैं। पहली बार आए हैं यहाँ पे, अच्छा लगा। अपना मनोकामना पूरा करने के लिए आए हैं, श्रद्धा लेके आए हैं, बस अपना मनोकामना पूरा हो जाए, बस यही। हमर बीच में कुछ श्रद्धालु मन हे, आप मन कहाँ से आए हो, का मनोकामना आज भोलेनाथ से मंगत हो? मैं धरसीवा से आया हूँ और कुंजलेट कंपनी में हम लोग वर्किंग हैं, जो अपना सिस्टम में चल रहा है प्रोजेक्ट, है ना। तो आज क्या है, सोमवार का फर्स्ट सोमवार है सावन महीने का, और ये महीना बहुत पावन होता है। तो हम लोग क्या है, हर साल की तरह यहाँ भी आए हैं, हर साल जाते हैं मंदिर में। हमर बीच में यहाँ के प्रबंधन पुजारी भी, ओकर से भी जानबो कि सावन सोमवारी लेके का विशेष प्रबंध करे गए हे, का विशेष तैयारी हे श्रद्धालु मन के भीड़ ला देखत हुए। हमर बीच में सावन सोमवारी, आज फर्स्ट सावन सोमवारी, ओकर से लेके श्रद्धालु मन के खासा भीड़ दिखत हे यहाँ। मंदिर तरफ से का विशेष तैयारी करे गए साधु मन के भीड़ ले लेके? हमारे यहाँ मंदिर में विशेष प्रकार दूध अभिषेक, दधि स्नेह, शहद स्नान, शक्कर स्नान और अभिषेक पूजा सब समिति द्वारा पहला। तो वाकई में कुल मिला के देखबो तो आज पहला सोमवार के खासा भीड़ देखे ले मिलत हे। लोगन अपन अपन मुताबिक भोलेनाथ से प्रसन्न करत हे, रिझावत हे। कोई मौन साधना करत हे, कोई मन मा गुनगुनावत हे, ते कोई बोलबम के जयकारा लगावत हे। आज तो पहला सोमवार हे, लेकिन अभी तीन सोमवार अउ हे, बिल्कुल आने वाला सोमवार में श्रद्धालु मन के यहाँ भीड़ देखे ला मिलही। अउ कहीं न कहीं जो सावन महीना हे, जो इतना पावन हे, वो बिल्कुल आज श्रद्धालु मन यहाँ आके चरितार्थ कर दिस कि वास्तव में जो सावन के महीना हे, वो तो पावन उत्तम हे। और देखबो कि यहाँ आने वाला सोमवार में, बाकी सोमवार में भी यहाँ श्रद्धालु मन ह आही, कांवड़िया मन आही यहाँ भगवान भोलेनाथ के दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक और जलाभिषेक करके भगवान भोलेनाथ ला प्रसन्न करही। कैमरामैन भूषण के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।